ऐ वी रुस्या ना करो मेरी जान सजना, ऐ वी रुस्या ना करो मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा ए जहान सजना। ऐ वी रुस्या ना करो मेरी जान सजना, एक दिन छड़ जाणा ए जहान सजना। कोई अपना होवे ते दुख सुख बंडदा। हाय बेटी, क्यों रोण लाग रही तू एकली? हाँ, our new किस तरह? फिर रो क्यों है मेरी बेटी लाडो? मेरी लाडो, के बात हुई? बात तो बता। बापू, उनने मैं घर तै काढ दी। मेरा जीणा हराम कर रख्या है। घर तै काढ दी? न्यू किस तरह घर तै काढ दी? तन्ने कोई गलती तो नहीं करी बेटी, बता दिए साफ साफ। ना बाबू, तू किसी बात करे है? तन्ने तेरी बेटी पे भरोसा कोन्या के? ना, भरोसा तो सै बेटी, फिर बिना गलती काढी, उनकी हिम्मत किस तरह हुई? हैं? बाबू, या तो तू ए बूझ उन पे। हाय, बटेऊ ने मेर कोनी ली तेरी? ना बाबू, वो मेरी मेर क्यों लेगा? वो तो अपनी माँ की मेर लेंगे। और मैं तो सब तै आगे है। कोई बात कोनी बेटी, जै या बात सै ना, तो मैं करूँगा उनतै बात। न्यू किस तरह काढ देंगे मेरी बेटी ने? उनके ब्याह राखी सै, बेच थोड़ी राखी सै। अरे एक काम कर बेटी, जै इतना भी व्यवहार तेरे तै गलत करे है ना, तो उड़े जाणा ए कोनी। तड़के ढाल के कसाई तो तन्ने मार भी दे। ना जाऊं बाबू मैं, मैं खुद ना जाऊं इब उड़े। चल बेटी, उरे गाल में ठीक कोनी, घर ने बात करांगे। हाँ, और तेरी माँ भी राजी हो जाए तन्ने देख के न। आजा। ए प्रीति, ए थोड़ा गेहूं का पीसणा कर दे, माड़ा दलिया दल दूंगी। पूजा, पूजा मेरी बेटी, न्यू क्यूकर दफारी में? के हो गया? क्यूकर के होया करे? के बात होगी, न्यू क्या तो? दुर्गति कर रखी है तमने मेरी, घणा अच्छा घर टोह रख्या है। इब के हो गया बेटी? काढ दी उनने मैं घर तै। घर तै काढ दी? कुछ बात भी होई होगी बेटी, मेरे तै बता, गुठलियां चला दूंगी उन्हें तो मैं। हाँ तो चला दे माँ गुठलियां, और कसर भी के रह रही है? और बता दी मन्ने तेरे तै घर तै काढ दी, इस तै फालतू के बताऊं? बस तू चुप हो जा बेटी। ए तमन्ना, ए पूजा आ रही है, माड़ा पाणी ल्या ठंडा ठंडा। इनने कोन्या सोधी माँ, ये कोन्या आवे कमरा में तै लिकड़ के, ये बाहर लिकड़ के न्यू भी ना देखे थारे कोई आ रहा है ना आ रहा। ए पूजा, राम राम बेबे। के बात भाभी, पूरा दिन कमरा में ही बड़ी रहो हो, बाहर लिकड़ के न्यू भी देख लिया करो थारा कुण आ रहा है। ये जब क्या हो गया, दोपहरा हो रहा था, काम ए बेबे। करके सोऊं। ठीक सै? ठीक सूं, इतना नाटक करण की जरूरत ना है। अर कित जा रही थी, इतनी वार हो ली मन्ने आई ने? जीजी, घेर के करण लाग रही काम। के बात होगी? इब तो सुन गई होगी, शिकंजी बना ले माड़ी नींबू की, इतनी गर्मी में आई है छोरी, इसके मुंह कान देखण लाग रही है। माँ, बना देंगी शिकंजी। एक बार है ना, थारे बेटे आ जा, उन पर नींबू मंगाऊंगी। रह कोन रही? ये बेबे, काल परसों 1 किलो ले आई थी। होगा भाभी, और किमे फूक ला दे। बैठ जा, कोई बात ना, बैठ जा, देख मैं चाय बना ल्याऊं। के बात होगी? कॉफी पियोगी? दुखी होगी सफर में? कुछ तो की ना हो रही मैं। क्यों हो रहा? फिर बात तो बता, इतनी छो में क्यों हो रही है? भाभी, इतने सवाल जवाब मत करो मेरे पे। और दुखी ना करो मेरी बेटी ने, पहले बतेरी हो रही। मैं उनने दुखी कर रखी, ऊपर ते ये और। अरे कोर्ट में ना आ रही मैं, म्हारे घर आ रही हूँ। ठीक है। भाभी, हम पूजा किसी बात करो? तो भाभी, इतने सवाल जवाब मत करो। और फिर ये अच्छी बात है माँ, हम तो प्यार से बात करने लग रहे हैं, हमारे सिर पर चढ़ा है। तो हम अपना काम कर ले, उन साथ तो बताया गया है। बोल, आंदे के साथ बोले हमारे सिर पर चढ़न लगी, जमा नी एक आंख सुहांदी छोरी। देख के राजी कोन्या माँ ये मने, जितनी इनकी सीली छाती होई है ना, मने देख के बेरा है मने। तेरी माँ तेरा बाबू जिंदा है इब्बे, और आधी रात ना आओगी ना मेरी बेटी, वो ये बात सै, अक तेरा बराबर का हिस्सा सै आड़ै, न्यू सोच ले तू तार तीसरा बेटा हमारा। मने बेरा है माँ, मेरा बराबर का हिस्सा है, पर या बात इनने भी सोचनी चाहिए कि इसका बराबर का हिस्सा है। ये ना सोचती किम्मे भी। बेटी, इनके सोचे तै के कुछ बना है? जब तीसरा बेटा होंदा मेरा, तो वो भी तो ब्याह जा है, उसकी भी तो वो इस घर में रहे है। ये बालक सै, इतनी समझदी कोनी, तू नाराज ना होवे, शांति कर ले बेटी। बालक कोन्या माँ, ये बतेरी स्याणी है, ठीक सै। बालक ते तेरे आगे बन के दिखावे, अर मने इतना बेरा है, जब तू ना हो ना इस घर में, मेरी कुत्ते जितनी कदर ना होवे। ना मेरी बेटी, इसा क्यों बोल है पूजा? तू तो मेरे दिल का टुकड़ा है, तन्ने कोनी बेरा तेरी जगह मेरे दिल में कितनी है बेटी। देखिए, लिया ही मेरे खातर नींबू पानी, कितनी वार हो ली मने बैठी ने, फोका पानी भी ना ला के दिया इब ती। वो बनांदी होंगी बेटी, थोड़ा तो टेम लागेगा। अक मैं ल्याऊं जाकर साइड दे ही। मन्ने ना बेरा माँ, थारा जो जी करे वो कर लो। न्यू बता। पाछे बूझ लिया, आड़े हूँ मैं। छोरी का भी ना 24 घंटे आई पारा रहवै है। ओहो, सुणै है के? क्या ही चिंता में बैठी है, जा रोटी घाल ले। रोटी तो घाल लूंगी, पर आड़े बैठो, मन्ने आप तै बात करनी थी। के बात करेगी? और बात करण नै है के, थारी भाण आ रही है। बात करण नै है के, भाण आ रही, पूजा आ रही है के? अच्छा, अच्छा, बड़ी खुशी की बात सै फेर, या तो फोन भी ना करे उसने, पागल ने। अपने खातर खुशी की बात है, पर उसने देख के न्यू ना लागता कि वा सुखी है। क्यों, ऐसा क्या हो गया? बेरा ना, उसके चेहरे के हाव भाव और ए किमे बता रहे थे। अर माँ के आगे तो रोण लाग रही थी, अर हम गए ना, हम तो राजी खुशी में गए थे कि म्हारी नणद आ रही है, म्हारे सिर पे आई, सोळा माथा बतलाती कोन्या। अरे, तन्ने बेरा है ना, उसका स्वभाव ऐसा है, ऊं दिल की माड़ी कोन्या वा। अर किमे बात हो रही होती तो वा जरूर बतावे रे। अर कोई बात ना, इब ना टाइम लाग लिया, मैं ना मिल्या हूँ उसते, तो मिलूंगा जब पूछ लूंगा। तू क्यों चिंता कर रही है? तो न्यू तो बता, हमने के गलती कर दी जो म्हारे ती भी उल्टी सुल्टी बोले है? मन्ने बताई ना तेरे ते, उसका मथन ऐसा है। अर तू इस चीज ने घणी ना सोचे ना, खामखा तेरा भी दिमाग खराब होगा अर मेरा भी। धर के इस फोन ने, जा रोटी घाल दे, अर मैं इतणे नहा के लत्ते बदल लूं। ठीक है। ठीक है, रोटी घणी तो घाल दूंगी, हाँ। पर एक बात जरूर कहूंगी, अगर स्वभाव उसका ऐसा है ना, तो सब ते न्यू बात करे, म्हारे दोनों ते क्यों करे है? अरे कुछ ना है, जा। खामखा ही। ओ तौलिया है कित पड़्या, मैं तो बल्कि पहले नहा ही लूं। ठीक है, फिर नहा लियो और मैं पाछे रोटी घाल, मैं गरम गरम सेक के दूंगी। हाँ, हाँ, गरम ठीक से खा लियो। कित पड़्या है वो तौलिया? बाहर में है, बाथरूम में। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है, हो। देख, आड़े बैठा बैठा लाग रहा, के खोलै अर बंद करै, घर में भी ध्यान सै कुछ अक ना है तेरा, नू बता दे। दाऊं सुथरी ढाल घर में ध्यान सै, ध्यान क्यों कोनी, बता। ध्यान होता ना तो तू आड़े ना बैठा होता, जाके भीतर न्यू पूछे के बात हो रही है। अरे बात के होती, दोनों छोरे ब्याह दिए, थ्या दिए, अपना कमावैं सैं, खावैं सैं, और के ध्यान करूं बता मैं? बस बेटे बेटे जाम राखे, बेटी कोन जाम राखी है, मारपीट कर नै काढ दी। उस छोरी का इलाज बांध दे। देख, मैं तो रहगी तेरे सदा ए दुखी रही इस घर में, पर मैं इब अपने बालकां ने दुख में नहीं देख सकती स्याणा। तै के दुखी राख दी, सुथरी ढाल रहण लाग रही सै। और रही बेटी की बात, तो स्याणी नू सै, देख, 2 मिनट का गुस्सा होया करे सै। छोरी तो बैग ठा के आगी, चौधरी धोरै फोन करया था, फोन उसने ठाया कोनी। 2 दिन पाछे नू है गुस्सा शांत हो जाएगा, तो उससे बात करांगे, बात का बेरा पटेगा, जिद कोई फैसला लिया जाएगा। मेरे पे अपनी बेटी रोंदी नहीं देखी जांदी, मेरा तो ऐसा जी करे है कि इब्बे तू फोन मिला दे और उस चौधरी ने मैं सुनाऊं आच्छी भूंडी। तू तो करे बावली बात, दुख तो मेरा भी सै, अक छोरी आई सै रोंदी, लेकिन बात का बेरा पट्टे बिना नू कोनी, एकदम कदम नहीं ठाणा चाहिए। अरे बेरा अपनी छोरी की गलती हो। हाय, ले बता, किसा बाप सै तू, अपनी बेटी गलती लाग रह्या काढण, अगले तै तो पूछेंगे के करया है, ना करया कुछ। अरे तो बताण लाग रह्या, मैं के रामायण पढ़ूं सूं, अर चौधरी ने फोन कोन ठाया? फोन ठा लेगा, बात हो जाएगी ना, जिद कोई आगे बात चलेगी, जिद बात का बेरा पटेगा। तू तो यूं हड़ताल करण लाग रही सै, वह लुगाई वाली बात तेरी तो। बेटी का दर्द एक माँ ए समझ सके है, बाप क्यूकर समझेगा? रही मेरी बात, बोला तू के दुखी रही? तेरी माँ ना लठां तै बात करया करती, काम पाछा बताया करती, पहला डंडे मारया करती, क्यों ना रही दुख में? अरे तू तो अचपळी थी, काम ए उल्टे करया करती, और तन्ने सुवाली देवां। हाँ, और? हाँ। मैं तो किसे काम की कोन थी। अरे कोई बात कोनी, मेरे भी दुख सै, सुण, अर ये बात सै ना, नू आवड़ तावड़ में ना होया करें सैं। छोरी की जिंदगी का सवाल सै, आराम तै चौधरी तै बात करांगे कि उसने आड़े बुलावां, के मैं उड़े जांगा, बैठ के बतलावांगे, जिद कोई समाधान होगा। मैं तो न्यू कहूँ, अक फोन मिल जाए ना उनका, अच्छी भूंडी इतनी कह दिए, अक वे भी हैरान रह जाए, अक या होया तो होया थारे गेली के। अच्छा, मतलब बिना बात का बेरा पाटी गाल देण लाग जा है, क्यों बेहूदी बात करण लाग रही बिना काम? म्हारी बेटी पागल सै, अक बैग ठा के नै आड़े आगी बिना दुख, दुख में तो आई होगी ना, तो ब्याह दी थ्या दी, अपना सुथरा ढाल रही थी, हैं? जिब बोले रिश्ता होया, जिब तो वे के कहते, अरे वे के लाग रहे हैं करण, शर्म नहीं आंदी उन्हें? तू तो स्याणी, मैं बताऊं के, तू तो बेटी के मुंह में बात करण लाग रही सै। माणस ने सारी सोचणी पड़े सै, और समझदार ने तो और घणी सोचणी पड़े सै। न्यू कोनी। तेरे भरोसे छोड़ दूं ना, तू तो इब्बे लेके झोला और उल्टी छोड़न चली जागा। ठीक सै, तेरे तो कहे का भी कोई फायदा तन्ने तो कोनी। सदा अड्डी बात करी। अनार खा ले आड़े बैठ के। सुण, न्यू तो घर में चह पे चह पे सुणन में आई मन्ने किमे। के चक्कर है? आपने बेरा कोनी, पूजा आ रही है। पूजा आ रही है तो अच्छी बात है, फिर कलह क्यों उतर रही घर में? कलह क्यों थी? आई है जब की बेरा ना किसा एक दिमाग हो रहा है, चिड़चिड़ी सी हो रही है, ढंग ते बात ए ना करती। तू पागल है के? के बोलण लाग रही सै? भाण सै मेरी वा, उसके बारे में नहीं सुणूंगा मैं। तो मैंने गलत के कही है श्याणा? फालतू में गुस्सा हो रहे हो। गुस्सा ना हो रहा यार, एक चीज है, तू बोलण ना है, के कहती वा, चिड़चिड़ी हो रही है वा। क्यों कहने लग रही है? किसे के बारे में नू नहीं कहना चाहिए। तो माँ तो ढंग से बात नहीं ना करी, मैं इतनी राजी हुई, मैं पूजा आ गई। और पूजा, मन्ने थारे ते कोई मतलब ही ना है, बात मत करो मेरे ते, नू थोड़ी बोला कर अपनी भाभी तो बिठा के उसने धोरे पूछ ने के बात सै, 70 बात पाऊंगी किमे। अरे हमने तो नू भी सुनी थी, अक नू कहती मेरी दुर्गति कर दी है, सासरा आले इसे हैं। पागल है के? इसा किमे कोनी, इतना बढ़िया रिश्ता देखा था मेरे बाबू ने, ठीक, जद ब्याह करा था इसका। उनका फोन ना आया इसके सासरे ते? ना, मेरे धोरे तो कोई फोन ना आया। तो श्याणा एक बात देखो ने, हर बार तम ही लेके आया करो इसने। अरे इब के एकली आई है, किमे तो बात होगी ने। जी कर क्या होगा, आ गई होगी मिलण, थारे सुहाण कोनी के? सुहाण की बात थोड़ी है, तम तो सारी बातां ने ओड़े लेके जाण लग रहे हो। के बात है, किते घुल घाल के आए होगे, गुस्सा मेरे पै तारण लग रहे। घुल के ना आया, भाण के बारे में सुणी कोनी जांदी बस। तो मन्ने गलत के कही, नू तो बता दो। तन्ने गलत कुछ ना कही। एक काम करो, पूजा ने उरे बुलाओ और पूजा ते बात करो तुम। मैं जाके बात कर लूंगा, यो म्हारा भाण भाई का आपसी मैटर है यार। क्यों? मेरी ननद लागती होगी, मेरा भी रिश्ता होगा, भाभी लागू उसकी मैं। आपसी मैटर है, मैं भी तो उसकी भाभी हूँ। हाँ ठीक सै, मैं करूँ उसते जाके बात, रहण दे, ना बुलाणी। नू कह देगी बुला के बेइज्जती कर दी, किमे इसी बात पाई तो। ठीक सै, थारी मर्जी है, किमे कर लियो। ठीक सै, खा ले अनार तू। ए तमन्ना, प्रीति ए, आए कित गई है थामे? ए चैन कुण सी ठा आई है, किसने देखी हो तो बताइयो सट दे ही। क्या हो गया माँ, क्यों चिल्लाने लाग रही है? ए बेटी, मन्ने तड़के नहांदे नी ना, वा चैन काढ के फ्रिज पर धरी थी, मन्ने सारा टोली, पाई ए कोनी, बेरा नी कुण सी ठा के कित धर दी। हाँ तो माँ, देख ले ध्यान ते, तू धर के भूले पाओगी, तेरा याद कोन्या? बेटी मानू हूँ मैं एक चीज धर के भूल जाऊं, पर वो इसी चीज कोनी भूलूं मैं। मन्ने याद है फ्रिज पे धरी थी काढ के, मखा नहा के पहर लूंगी, फिर मेरा पहरण याद कोन्या रही। अरे मन्ने सारा टोली, कोन्या पाई। अच्छा, तो माँ तू ये बावला वाले काम क्यों करा करे? सोना नू कित्ते भी धरण का होवे है के? कित्ते भी के, नू बता फ्रिज के पहिए लाग रहे हैं, अक आप सरक के ना बाहर गेरे, अगर ना म्हारे घर में कोई बाहर का आए, वो सैकड़ कोई सी भी ना दिखदी मन्ने। माँ, प्रीति भाभी का तो मन्ने बेरा कोन्या, और तमन्ना है ना, मन्ने अड्डे कानी जाती देखी थी। अड्डे कानी के करण गई वा एकली? और पहले तो मेरे शक था, अर इब तो मैं यकीन के साथ कह सकूं हूँ, अक पक्का तेरी चैन उसने ठाई है, अर वा सुनार के गई है उसने बेचण। हे भगवान, ये तो बेबे घणा मोटा नुकसान हो जाएगा मेरे। अर वा के यहाँ पर है सहेली ही, वा तो नाट जाएगी, कह देगी मन्ने देखी ए कोन्या। हैं? मन्ने तो न्यू बता बेटी, माड़े माड़े, माड़े माड़े बचा के ना केरा क्यूकर बनाई थी तेरे बाबू की पेंशन ले लेकर, राजी बोल बोल के ना, हैं? कदे गेहूं बेच दिया, कदे कुछ बेच दिया, कुछ मेरी पेंशन थी। अर तो ना तो पाई। माँ, फिर उसमें तेरी गलती है, उसमें उनकी गलती कोन्या। अपनी चीजां ने तू क्यों धरे? मन्ने तो न्यू सोची थी, मैं इतना थोड़े एक आधी बार मैं पहर लूंगी, फिर तेरा जाकत सा हो गया तो तेरी दे दूंगी पीलिए में, मन्ने के बेरा था अक ये न्यू नाश करेंगी। ये हूँ सैकड़ा है, ए तमन्ना, प्रीति। अरे, वो सुनार के जा रही है बावली। प्रीति कित सै, पर प्रीति ने पूछ लियो है। मन्ने के बेरा, और जब मन्ने तेरे ते बता दी। ना बेटी, चैन नहीं पाई तो मैं मर जाऊंगी पूजा। बहुत रुपया की बनी थी साची। मन्ने तो बेरा। माँ, तन्ने बेरा होना चाहिए, थारे घर में किसे किसे आदमी रवे है, और तू फिर भी चीजां ने न्यू धर धर भूले। मन्ने तो अंधेरी आण लागी साची बेटी, न्यू क्यूकर काम चालेगा घर, न्यू बता, घरे चीजां ने खाण लाग गया तो घर किस नाम का फिर? घर चीजां ने ना खाता बावली बूच। ठीक सै, जित भी जा रही हूँ, आऊँ तो की घर आए, उन्हें पहले तो प्यार तै पूछूंगी, दे दी तो ठीक सै, ना फिर मन्ने बेरा उनके गेले मन्ने के करना है। मन्ने ना बेरा माँ तन्ने उनकी गेल्या के करना है। और देख, बात साफ सीधी है, मेरा नाम नहीं आना चाहिए कित्ते भी। तू देख ले, तू के करेगी? किसी बात का पूजा बेटी, तू के चोर सै? चोर तो उन में तै पाओगी कोई सी एक जनी, मैं तेरा नाम क्यों लूंगी बेटी? तन्ने तो मैं खुद देण आली थी। अरे तू शांत हो जा, बैठ जा, मैं भाभी हर ने ल्याऊं हूँ देख के। शांत के हो जाऊं? न्यू बता, कहना लाख का नुकसान हो जा, और मन्ने न्यू कहा आराम तै बैठ जा। हाँ तो जीजी, काम भी करना है चाल के। और काम में ना पूरा होता फिर। भाभी, भाभी, तुम दोनों भीतर मतना जाइयो। क्या हो गया? क्या हो गया के, जब मैंने कह दी भाई भीतर मतना जाइयो। के है भीतर, आ जा चलांगे। भाभी रुक जा ने, तू क्यों ना मान्या करती किसे की? तो किमे बात भी होगी, क्यों ना जाना भीतर? क्या हो रहा है इसा भीतर? माँ ने है ना भीतर सुरूपणखा का रूप धारण कर रखा है, नाक काट देगी थारी दोनों की, जा भीतर चली गई तो। पूजा, हमने गलती क्या कर दी जो माँ हमने छो मारी है? भाभी, तमने कुछ ना करया, अर वा मेरी माँ है, मन्ने बतानी तो ना चाहिए, पर तम भी पराई जाई हो, कोई फायदा कोनी, तमने बिना गलती की सजा मिले। अर तमने बेरा है, माँ की सोने की चैन चोरी होगी, उसने खुद छुपाई है, अर नाम थारा दोनों का ले रख्या है, अर थारा घणे मारेगी भीतर जाते ही। तन्ने बेरा सोने की चैन का? तू बावली हो रही है के? मैं क्यों लूंगी? अरे बेबे, माँ ने या हरकत करने की क्या जरूरत थी? या तो भाभी माँ ए जाने। चल आजा, देखांगे भीतर के है के नहीं। बेबे, बात तो कराएंगे, न्यू क्यूकर इल्जाम ले लेंगे अपने सिर पे। फालतू में कदे किमे, कदे किमे, नई नई रामायण छिड़ै इस घर में तो ये। आण दे खप्पर भरणियां नै, इतना मोटा नुकसान के बर्दाश्त होवै है? चाल के कित जा रही हैं दोनों? के सुणन लाग रहे हैं हम? ठीक सुणो हो, न्यू करो, जुणसी नै भी ली है, मेरी चैन मेरे हाथ पर धर दो, साइड दे ही, ना मैं मर जांगी। जुणसी मैं पा रह्या करदी, सोने की चैन है, मैं नहाई ना तड़के। हम के करांगे आपके चैन का? के करया करें, न्यू ना सोचो। अक घर कोनी खा गया, अक दोनों जणी आधे आधे बांट ल्योगी, छोड़ूंगी, हलक में हाथ दे के काढ ल्यूंगी थारा चैन। मेरी बात सुण माँ, म्हारे घर के इसे कोनी अक टूम टाम ना घालियो, भतेरी टूम घाल राखी है, तेरी चोरी ना करां, इतना माड़ा ब्योंत कोनी म्हारा। और सुण माँ, गलती करांगे ना तो सहन करांगे आपकी बोले ताने सबकी में, जब म्हारी गलती है नहीं तो क्यां का इल्जाम हम अपने सिर पे लेवां? के कित बीच में आगे, ठाई तो थामनै है, थारे बाप को। उठावांगे माँ। थम के सोचो हो, अक जितना थारे घर के अंदर ओड़ै मेरी चैन ठा के पूरा करोगी? तो माँ, घर की घर में चोरी कौन करया करे, न्यू तो बता दे। थमनै कर ली रे। देख माँ, कई बार हो गया है, झूठा नाम मत लेवे, नहीं बर्दाश्त तै बाहर हो जाएंगी ये बात। अरे के करोगी? बता माँ। मेरे घेटी नै बोचोगी के? बर्दाश्त तै बाहर हो जाएगी, के करोगी? मारे मारण लाग रही, न्यू थोड़ी होया करे। डंडा दिखै है, खाल तार दूंगी लेकै नै एडी तेरे चोटी तै ही, ना तो मेरी चैन दे दो, बर्दाश्त बहुत कर ली मैंने। चोरी करनी होती तो कै साल हो गए म्हारे ब्याह नै, यो घर खाली हो जावे, क्यों तेरी बुद्धि फिर रही है माँ? रह के रह घर में, वो तो बेरा कोनी लागा था, बेरा तो आज पाट्या है ना, जिब कई लाख का नुकसान होया, जिब बोली हूँ। ठाण की कोई जरूरत ना, पहले आंगली नै तलै नै कर ले, समझ गई? तू म्हारे मारण लाग रही। मारूं क्यां तै कोनी, जिब राजी राजी नहीं मान रही, मन्नै न्यू कह दिया, दे दो थम दोनों में तै, न्यू बता और किसने ठाई? घर नै फोन करांगे, चल लांगे, 1 मिनट कोनी रवाई। थाने फोन करांगे। थाने में तो मैं करूंगी, मैं करूंगी थाने में तो, और थारे जिब थकड़ी के ले जाएंगे लाके, ठीक रहेगा। तू थाने में फोन कर दे, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। बेरा तो लागे चोर कौन है। मैं न्यू कहूं, बेराम तै दे दो ना, मैं थाने में फोन कर दूंगी और लेडीज पुलिस आकर थारा थकड़ी घाल के ले जाएगी, गाम के में घसीट दी ले जाएगी। जिब घणा मजा आओगा, जिब जुलूस निकलेगा थारा। हम भी आड़े और तू भी आड़े है, थाने में फोन कर दे, आपे बेरा पड़ जा कौन चोर और कौन नहीं। मेरी बात सुन माँ, उल्टा चोर कोतवाल नै डाटै, वो काम कर रही हो थम। तन्ने म्हारे थप्पड़ मारे नै, इस थप्पड़ का नतीजा तन्ने दिखावांगे। दिन में तारे ना देख लें, तन्ने भी बेरा पाटा है। मन्ने पीटोगी दोनों जणी, जाओ ना, थारे बरगी तीन सौ डेढ़ जणी देखूं मैं। बेरा पड़ जाएगा। ए, तू जा अपने, वो चैन काढ के दे दे। चैन काढ के दे दे मेरी, मैं न्यू कहूं, ना खप्पर भरवाओ, ना खप्पर भर दूंगी इस घर में मैं। और मरगी ना थारा नाम लिखवा के मरूंगी। आखिर बहुआं नै। चुप हो जा। मैं न्यू कहूं चुप हो जा ना, तेरी घेटी मुड़का मर। यार आया कोनी, केशव तै फोन करया था। अड़ै क्यां तै बैठा रै? अरे दिमाग खराब। ओए बाबूजी। हाँ भाई। अड़ै क्यां तै बैठा है? भाई वो केशव आया था, बोल्या 152 डी तै हांड्या हुआ मखा। 152 डी के लेके डरै है, अपने घर के ध्यान कोन्या देता, बावळा करे रहा तू, हैं? के हो गया भाई? के हो गया भाई? घर में महाभारत उतरी पड़ी है, तन्नै हंडाई की लाग रही है, शरमा ले किमे। के बात, के बात बता दे साफ साफ। बता दे। ए मेरे यार, छोटा है तो इसका मतलब यो कोन्या तू मनमानी करेगा। भाई यार, आ भी जा, बालक तो के बात। बकवास मत करे, बात के है? चल भाई, गलती हो गया, आ गया। नू देख ले, घर में तेरी बहू ने साके तार रखे हैं, अर गेल्या वा मेरे आली भी इसी हो रही है। मेरी बहू ने? हाँ। पागल है के भाई? झोला ठा के भाज जा। तेरी बहू ने करया हो, मेरी बहू इसा किमे ना कर सकती। घणी मेर में कूदण की जरूरत कोन्या, ना ओळे हाथ का मारूंगा पाछे बैठे बैठे के। हरामजादे, मैं गलत कहूंगा के, तेरा बड्डा भाई हूँ। अरे के मैं देख के आया हूँ घर, जब तन्ने लेण आया हूँ अड़े। भाई गलत नहीं कह सकते आप, मन्ने बेरा है, लेकिन आपने देखण में भी तो फर्क हो सके है। अच्छा। हाँ, सच्चाई किमे हो, आई किमे हो, के बात तो बताओगे मन्ने, जद्दे तो मैं बता सकूं। अपने घरां चाल के, हाँ। और अपनी बहू तै पूछ ले सच्चाई, मेरी तो साची बात भी तन्ने झूठ लागे है। चाल तो भाई, चाल आज तो भाई। इन बातें करूंगा इसते। रोज का काम हो रहा है यार, नू मेरे तो बसड़ ना उठी जा भाई। रोज का काम ला करवा रख्या तन्ने, तन्ने घर पे ध्यान दे थोड़ा, हाँ, परिवार में बैठ, हैं, फालतू हंडाई ना रहण दे, तो सारी बात का ज्ञान हो तन्ने। ठीक सै भाई, चाल मैं बात भाई। देखिए। ये देखना है। आजा, इब उरे 1 मिनट भी कोनी रहना। और वो भी घर में रह कर माँ ने तो इज्जत तो करे नहीं। तो माँ ने जब कह दी कि तुम आ जाओ, फिर अपन दिक्कत के है? हाँ, हाँ। भी नहीं, बिना खड़ जाओ हो, हैं? अपने घर जावां। ओए, तमीज ते। के बदतमीजी है? के समझा था तू? बदतमीजी थमने ना दिखती? तो बदतमीजी थम करण लाग रहे, थारी माँ करे है, हम ना करते। ए, ठीक सै। देख ले। मेरी माँ करती होगी, हम तो नहीं करते ना। तो करण नहीं ताऊ जी, आपके सामने करण लाग रही है। ये झोले ने भीतर टेक दे। और तू की टिंगर रही है? मैं आपने समझाण लाग रही हूँ। अपने घर जावांगे। बक्कल ना तार दूंगा। प्यार तै समझाण लाग रहे हो, समझ में नहीं आती। यो रह रहा है, भीतर तो माँ मारे है, आड़ै आप छो मारे। हम कर लेंगे माँ तै बात, कोई कोनी मारा है, गोली कोनी चलती हो। हाँ, और भीतर बैठ के बात कर ले, अड़े मैं आपने समझाण लाग रही कि म्हारे गेल बदतमीजी मत करो, म्हारी माँ तै बात होगी। ए, जब हो जाया करे गलती। तो ताऊ जी किस तरह हो जा गलती? पिटण खातर ना छोड़ रखे म्हारे घर क्यां रे। किसने मारे हैं? माँ ने मारे हैं, मारे हैं, माँ तै बात कर लेंगे। यार, बड्डा माणस हाथ ठा दिया करे, कोई बात ना, घर की इज्जत सही इसने बनाए रखो। चलो। रिपोर्ट देने मेरा बैग दो मेरा। आ जी, आ जी। इसने सुन, सुन। उल्टी हो ले, मैं इसको मारूंगा भाई, देख ले। ए सुन, मेरी बात सुन। कोई ना प्रीति, एक काम कर, इनते ही बात करके देख ले, आ जा एक बार। चलो। ना कल न्यू ना होगी कि खसमां तो बेरा कोनी, रा पकड़ा चले। जल्दी आ जाओ। भले घर बहू बेटी न्यू ना जाया करती है, खा लिया खून है। असल में आप तो हांडे है नशेड़ियां गेल्यां, बहुआं भाजेंगी और। भाई वाल खोल दी है या, देख पहुंच गया के पानी। और टाइम तो बिल दे दिया कर भाई। ए भाई, धर दे फोन ने, तन्ने 24 घंटे यो ए काम है। के बात होगी बेबे, वाल खोल ली थी, परला घर में पानी खत्म हो रहा है। इस फोन ते बाहर भी एक दुनिया है, जिसने घर परिवार कह्या करे, उस कानी भी लखा ले, ध्यान दे ले घर में के चाल रहा है। बेबे मन्ने बेरा, मन्ने मत सिखावे, जो आज उन्ने हरकत करी है ना, मैं मानू हूँ वा गलत से। गलत कोन्या भाई, बहुत बड़ी गलती है वा उनकी। अर तन्ने बेरा है, पड़ोसी बात चलावे हैं अर पड़ोसी के काकी ताई अर भी बात चलावे हैं, अक अपने घर में तो बहुआं की चाले है। किसने कही बेबे या बात? किसने के कही, देखते नहीं लोग, जो देखेंगे वो ही कहेंगे भाई, गाम राम सीसा हो है। बेबे, या चीज तो बर्दाश्त नहीं होगी, बेइज्जती होगी या तो गाम में। तू देख ले, तन्ने के करना है। बेबे, वा चैन किसने चोरी करी थी? वा बात तो तन्ने तो बेरा होगा, तू तो घर में रहे, हम तो बाहर चल जावां। हाँ। मन्ने तो बेरा है, अर ले तन्ने भी बता दूं, वा चेन है ना, तेरी बहू ने ठाई है। खबरदार बेबे, मेरी बहू के बारे में मैं नहीं सुनूंगा एक लफ्ज भी, ठीक से? तू पागल है भाई, तेरी बहू मेरी भी तो कुछ लागती होगी, अर मैं झूठ क्यों बोलूंगी? वा चैन है ना, तेरी ए बहू ने ठाई है, तू यकीन कर या ना कर। बेबे, मन्ने तो नू सुनन में आई थी, वा संजय की बहू ने ठाई थी। ना, ना, या गलतफहमी ना पाले, तेरी बहू ने ठाई है वा चैन, अर मैं सौ की सौ कह सकूं या बात। बेबे, ये बस घणी होगी इसकी, आज तोड़ करके रहूंगा मैं, ठीक से? हाँ तो जा फिर, बाट क्यां की देखे है? ठीक से बेबे, इस चीज का तो मैं इब्बे बूझ लूंगा इसते। ले, यो और फंस गया, एक रह रहा है, सुना और देखूं जाके। सुने से के? कड़े गई? हाँ स्याणा। हाँ स्याणा, ये तो लखण से, हैं? क्यों हो गया? शर्म कोनी के कती? अब बेच खाई। तो के कर दिया मैंने, नू तो बताओ। के ना करया, गाम में बेइज्जती करा दी। क्या बात की बेइज्जती? क्या बात की? या बात भी मैं बताऊं के? मेरे तो समझ ही ना आया। ओए, क्या दिन डोबरे ने मारो भगा भगा, के बात से? बेरा कोनी के भाई, तने घर में के चाल रहा है, रंदा तो तू भी होगा। के चाल रहा है? तेरा दिमाग सेंटर में रहंदा, पी का आधी किलो सुल्फा, तू मारा इसके। भाई, सुल्फा का इल्जाम ना ला, ठीक इल्जाम ना ला। कमेंट घर में रह है, बकवास कर रहा। ना बात का बेरा हो ना, फालतू मत बोलिए। ताऊ जी, उस दिन तो मेरे माँ ने मारे और आज इनने मारे। कोई बात ना, आज इनका सारा का हिसाब हो जाएगा, तू टेंशन ना लेवे। अरे एक बात बता, लुगाई का मार दिया, इसा भीत का मार दिया, बेशरम बेलाजे। ना मारा तो काम तो कोन चाले, ये लखण इसा करण लाग रही से। लुगाई पे हाथ ना ठाया करते। अरे या अपनी जगह सौ की सौ है। तन्ने बेरा से? हाँ, मन्ने बेरा है। पूजा तो बात करी के नहीं, पूछ के देख उसते। अच्छा, तन्ने कर ली होंगी बात। मन्ने कर ली जद तो बेरा से। लेकिन मन्ने जो बेरा है ना, वो तमने कोन बेरा। के बेरा तन्ने, ले बता दे। ले बता दे, उसने बुला। बुला ले। पूजा। क्या दमा भरत कुण मारे कितने? अड़ा ना तू, अड़ा। खड़ी रह, खड़ी हो। बता। आए। खड़ी हो, बता इसते। अड़ा ने मुंह कर ले, बता दे इसते। मन्ने के करया? मन्ने तो कुछ वा चैन आली बात बता जो तू बताओ थी। मन्ने के बताई है? हैं? या ना बतावा कुछ भी, मैं बताऊंगा। यो ए काम करवाना आई थी क्या तू घर में? हैं? आ गया होगा स्वाद है और म्हारी छाती में खड़े करेगी। मन्ने के करया है? बकवास कर रही। क्या तो छोरी के सर पर चढ़ रहा भाई? दोबर होगी क्या, हमने या दो चार दिन आगी ताड़ है। हाँ, क्यों धमकाण लग रहा है इसने? नुए तो कहूँ माँ मानता तो कोनी, उनकी मेर ले से हो। स्याणा, इब बता हम जीवे हैं, म्हारी छोरी इन्ना बाहर होगी, हैं? चार दिन घर आई के गए। छोरी ने कहण की कोई जरूरत कोनी भाई। हाँ, कोन्या कह, कोन्या कह। लुगाई तो थारे बस की कोन्या, अर इसके सिर पर चढ़ गई। छोरी की करतूत तो देख लो के के हैं। के कर दिया मेरी बेटी ने इसा? चुपचाप रहियो दोनों। सुननी कोन्या, हम ले जब्बे को हटा दे हैं। एक बात बता माँ, इसने कोई किमे कहे, तेरे दर्द होवा ने? होवे है, जाम नहीं रखी। हम भी किसे ने जाम रखी हां, म्हारे भी जी दुखी पावे है। थारे तक किसने के कह दी बे, मतलब मत हम काढो गाळां में जा जागन जुलस। मन्ने कर रखा है रिश्तेदार धोरे फोन, ओ आ जाएगा अर फेर सारी बात बता दूंगा थारे ते। क्यों करया भाई तने फोन? किस ते पूछ के करया? उसने आण दे, मैं बताऊंगी उसने। मेरी बेटी पीट का काढ रखी है, देख लिया स्याणा। अरे उसका काम भी के से उरे? तू उसने क्यों बुलावै था? वो बुलाण की क्या जरूरत पड़ गई थी? अर माँ, मैं ना जाऊँ, कदे ये न्यू सोचते हो अक इसने काढ देंगे इस घर तै। न्यू कुकर घाल देंगे, इब तेरे जामणिये बैठे हैं बेटी। हाँ, तो इसकी करतूतां का बेरा लागेगा ना, तो एक मिनट भी ना छोड़े इसने। राम राम जी। राम राम। और ही है राम राम, के राम राम लेणी थी इसकी। ठीक है, तो बता तो दे बात के सै, तो ये बटेऊ भी आ गया। बात या है, मेरी सुण लो इब कान खोल के। यो इतना सूधा बटेऊ है अक धरती के तख्ते पर पावै नी, अर इतना ही सूधा इनका परिवार है। एक बात बता बाबू, देखभाल के तो टोहया था, को कमी है इनके घर में? रे वा बात तो मान ली, देखे जी तो और बात करया करे, अर पाछे छोरी पीट करी, पर काढ दी घर तै। और क्या बाबू? इस तरह मानना। ओए, चुप। ना तो इसके पांच आंगली ला रखी, ना या पीट रखी, नाटकबाज इतनी है, बदचलन चाले थी उड़े। ये कह रहा संजय। अरे जब इसकी सच्चाई का इनने बेरा लाग गया, तो इनने पे इल्जाम लाए हैं। इतनी बदतमीजी तै बात करी है जिसकी कोई हद नहीं। जै और माणस हो ना, इब तो इन्होंने बेरा के कर दे, ये तो माणस घणे सूधे हैं, अर रिश्ता बचाए राखणा चाहवैं हैं, इस मारे घर तै भी या खुद लिकड़ी। अर धमकी दे के आई इनतै, अक जब म्हारी दलीज पै जै को चढ़ गया, तो फांसी टंगवा दूंगी। सच्ची बात है यार। अक तेरे बाप पर केस लाऊंगी। के के बात सै? ओ दे, इसने विद प्रूफ मेरे तै ये चीज दिखाई है, मैं मिल्या हूँ इसतै। बता लीला जी। साहब, ये बात सै के? 100 की 100। हाय छोरी। पूजा, के बात सै बता? कर ले माँ इसतै बात। के सुणन लाग रहे हम? माँ, झूठ। गैर चलण। सच, सच बोल ना, सच बोले। गैर चलण। मेरा भी दूध लिजा दिया तन्ने, खप्पर भरणी, अर मैं तेरे पे विश्वास कर रही हूँ आँख मीच के नै, हैं? अक मेरी बेटी बिना कसूर मार पीट के काढ दी। हाँ, हम तो बेरा कोनी के सोचां थे, अर वही खराब सै। बाबू, इसके चक्कर में तो इनने म्हारे ऊपर हाथ भी ठाए हैं, गंदे भी बोले हैं, इतनी बदतमीजी करी इनने म्हारे गेले। ए बोड़िया, रुक एक बार। या तो रही, या आड़े क्यों रह है, वा बात। अरे आड़े रह के इसने के करया है, उस चीज का बेरा है? ईब के कर दिया ना आड़े रह के नै? एक कुछ सोने की तेरी चीज खुरी थी, बताओ। खुरी है, इन थारी लुगाइयां ने काढ रखी है। हाँ, हमारी लुगाइयां ने काढ रखी हैं। इसका बैग देखिए खोल के, उसकी नीचे जेब है एक, उसमें घाल रही है। आए, चैन भी काढ ली। ए खप्पर भरणी, थोड़ी टूम चढ़ा राखी थी तेरे, माणस खाणी, ऊं मांग लेती। मैं के नाटूं थी, मन्ने तो तेरे खातर बनवा राखी थी। हाँ, तो सत्यानाशण तू। जब्बे तो ली है, मेरे खातर बनवाई थी, तो कह के नहीं ले सके थी? मैं बिराणी जाइया ना, चोर लाग रही बनाण, घर में कुड़ाहत हो रहा, माणस मरण तई के काम हो रहे, खप्पर भरणी तू। तो भाई, एक बात बता, इसने मारे नहीं, पीटे नहीं, तो आड़े करण के आई है? एक और चीज रह गई ना, जमीन भी तो रह गई। जमीन? हैं? हाँ। जमीन? जमीन लोगी? यह बताओगी तो माँ? मेरा हिस्सा है, मैं लूंगी। अच्छा। हिस्सा लेण आई है के तू? ओह। के हिस्सा तेरा उरे, हैं? ब्याह दी ठा दी। आगे तेरा हिस्सा। अर छोरी, तू बेटी कहण के लायक कोनी। अरे माँ बाप के घर में आके ने, अर उनका घर पाड़न लाग रही सै। भाइयां में, अर तेरी भाभी में दरार गेरण लाग रही सै। म्हारी सेवा अच्छी ढाल हो रही थी, तेरी भाई भाभी कर रहे थे माँ बापां की, तन्ने सुहाए कोनी के, हैं? तो इसे करवा दिया तन्ने। इस तने पूछ ले, के करेगी या? के चाहवै है? चलो जी, अपने घरां चलांगे। हाँ जी, चालो, मैं भी अपना घर बसाना चाहूँ हूँ। अर एक बात ध्यान तै सुन लियो, आगे तै या गलती ना करियो। हाँ बेटा, ले जाओ। अर या इब के गलती करे ना, तो चीज ने काट के दाब दियो, म्हारी तरफ तै कोई उलाहना नहीं आओगा। अर छोरी, तू सुन ले कान खोल के ने, समझ गई? जब राजी खुशी आवे तो तेरे माँ बाप का घर सै, ना तेरे खातर हमेशा के लिए दरवाजा बंद सै। कदे लड़ाई करके उलाहना लेके आगी ना, तू राह ना जाइए। उलझने के करेगी तू आड़ै आके नै? म्हारा घर उजड़वागी। बेटा, तेरे पे कोई दाव दर्ज नहीं। उल्टे काम करे तो बेशक काट के उड़े दाब दिए, पर म्हारे तई बेरा नहीं आना चाहिए। ना जी, मन्ने भरोसा है इस पे, कोनी करे आगे तै या गलती। माँ। देख ले, हीरे बरगा बेटी होता। आए माँ, एक बात बताओ। बेटी। हमने थारी सेवा करण में के कमी छोड़ी थी? कम से कम इतना सा भरोसा तो राखती म्हारे ऊपर। बेटी, गलती मेरी है। आंख्यां पर पट्टी बांध कर बेटी के प्यार में इतनी पागल होगी अक न्यू ना देख्या कि थाम भी किसे की बेटी हो। मन्ने तो न्यू सोची अक थामने ठा राखी है चैन भी, अर मेरी बेटी दुखी होंदी आ रही है, थामने सुहा कोन रही। न्यू सोचो, थाम मेरी धर्म की बेटी हो, बहू तो सो ए, पर मैं थामने बेटी बना कर राखूंगी बेटी, थारा कोई कसूर कोई नहीं। न्यू देख ले माँ, अक तेरी जो सगी बेटी थी उसने के करया, अर इनने के करया। फूक दे सगी ने, चूल्हे में दे दे इसी इसी बेटी ने, जो अपना उड़े भी उजाड़या, इब आड़ै आके नै म्हारा भी उजाड़न लाग गी। तू कहे मेरे यारा, मैनू दिलों कढ दे। नहियों कढ सकदे, होणा तेरे नहियों प्यार करना तू छड्ड दे, नहियों छड्ड।